कान्हा राम के भजन ला तहूँ गा ले रे, गा ले रे ईमान से। कान्हा राम के भजन ला तहूँ गा ले रे, गा ले रे ईमान से। कोन जनी के दिन बर तोला, कोन जनी के दिन बर तोला भेजे हे भगवान रे। कान्हा राम के भजन ला तहूँ गा ले रे, गा ले रे ईमान से। कान्हा राम के भजन ला तहूँ गा ले रे, गा ले रे ईमान से। कोसरी पारी जाना परही यम के दरबार मा, यम के दरबार मा। कोसरी पारी जाना परही यम के दरबार मा, यम के दरबार मा। ताका झांकी होवत रही पर के घर दुआर मा, पर के घर दुआर मा। ताका झांकी होवत रही पर के घर दुआर मा, पर के घर दुआर मा। गिरही एक दिन बम के गोला, गिरही एक दिन बम के गोला, रह जाबे उतान रे। कान्हा राम के भजन ला तहूँ गा ले रे, गा ले रे ईमान से। कान्हा राम के भजन ला तहूँ गा ले रे, गा ले रे ईमान से। महल अटारी ह संग नइ जावय, जुलमी हे दरबार मा, जुलमी हे दरबार मा। महल अटारी संग नइ जावय, जुलमी हे दरबार मा, जुलमी हे दरबार मा। मोटर गाड़ी सोना चांदी ला नइ पूछय दरबार मा, नइ पूछय दरबार मा। मोटर गाड़ी सोना चांदी ला नइ पूछय दरबार मा, नइ पूछय दरबार मा। बिना भजन चलन तरे, बिना भजन चलन तरे ना तरे परिवार रे। कान्हा राम के भजन ला तहूँ गा ले रे, गा ले रे ईमान से। कान्हा राम के भजन ला तहूँ गा ले रे, गा ले रे ईमान से। कोन जनी के दिन बर तोला, कोन जनी के दिन बर तोला भेजे हे भगवान रे। कान्हा राम के भजन ला तहूँ गा ले रे, गा ले रे ईमान से। कान्हा राम के भजन ला तहूँ गा ले रे, गा ले रे ईमान से। तहूँ गा ले रे, गा ले रे ईमान से। तहूँ गा ले रे, गा ले रे ईमान से। तहूँ गा ले रे, गा ले रे ईमान से। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। पवन पुत्र हनुमान की जय। रामचरित मानस कथा के श्रोता समाज, भाई बहिनी, संगी जंवरिहा हो, आप जम्मो झन ला हमर मानस परिवार बेलगहना के ओर ले राम जोहार पैलगी जात हे, स्वीकार करिहव। बड़ा सौभाग्य से नर तन काया ह प्राप्त होय हे दाई हो। 84 लाख योनि पार करे के बाद में परमात्मा हमन ला ए मानव तन देहे हे, मनखे जोनी पाए हे। आज हमर किस्मत कतका बढ़िया हे कि भगवान के कथा ला सुने अउ सुनाए के अवसर प्रदान होय हे। रामचरित मानस तुलसीकृत रामायण म सुंदरकांड म वर्णन लिखे हे संत महात्मा पूज्यपाल तुलसीदास जी, कहिथे का, जस जस सुरसा बदन बढ़ावा, तास दूर पुनि कपि रूप देखावा। सत जोजन तेहि आनन कीन्हा, अति लघु रूप पवन सुत लीन्हा। ए समय हनुमान जी माता सीता के खोजन बर निकले हवय। जइसे आकाश मार्ग ले हनुमान जी जात रहिस, ओइसने सर्प के माता सुरसा नाम के राक्षसी रस्ता म घेर लेथे अउ कहिथे, "आज तो मोला जोरदार देवता मन खाए पिए ल दे हे, बढ़िया, आज खाहूं चे," कहे। हनुमान जी कहिस, "दाई, मोला अबेर होवत हे, मैं राम जी के काज म निकले हंव, मोला माता सीता ला खोजे बर जाए ला हे दाई, मोला अभी जावन दे।" राक्षसीन कहिथे, "नइ जाए दंव, अभी नइ जाए दंव तोला, मैं खाहूं चे, मैं तोला आज खाबेच करहूं, अब्बड़ दिन के भूखाए हंव, आज खाबेच करहूं," कहे। तो हनुमान जी कहिथे, "दाई, गोठ बात म अबेर झन कर, अउ ले सीधा मुंह खोल अउ मोला खा ले," कहिस। तो जइसे जइसे सुरसा अपन मुख ला फारथे, जइसे जइसे खोलथे मुख ला, ओसने ओसने हनुमान जी अपन शरीर ला डबल कर देथे, दोहरा कर देथे, "ले अब मोला तैं कइसे खाबे?" अइसे कहिके। ओकर बाद में जब आकाश पताल ले मुंह ला खोल देथे, 100 योजन ले खोल देथे मुंह ला, तो हनुमान जी कथे, "ए अड़ही में अगर लागे रहूं तो मोला ओ डहर अबेर होही, महूं ला अपन माता सीता ला खोजे बर जाए ला हेवय। तेखर सेती एकर मुंह म खुसर के नेंग कर देथंव, ओखर ले बाहिर निकल के अपन बुता बना लेहूं, फेर अपन आगे के रस्ता चल देहूं।" अइसे कहिके हनुमान जी ए प्रकार ले ओकर मुख म खुसर के अउ चार राउंड घूम के आ जाथे अउ कहिथे, "माता, तैं मोला खाए नहीं, मैं तोर मुंह म तो खुसर गे रहेंव," कहिस। तब ओखर पारी आ जाथे। एही प्रकार ले रामचरित मानस म बताए हे भैया। बोल सियावर रामचंद्र की जय। हमारे YouTube channel Rajendra पाल यादव को लाइक, शेयर एवं सब्सक्राइब करें। लेटेस्ट अपडेट पाने के लिए बेल आइकन को दबाना बिल्कुल न भूलें।